रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के तहत माध्यमिक शाला केंद्र औरदा में केंद्र सरकार स्वच्छता मंत्रालय के मार्गदर्शन में स्कूली अध्ययनरत छात्र छात्रा मन ला स्वच्छता राष्ट्रीय मिशन के आगाज में जीपीडीपी संस्था के आयोजन में स्वच्छता के संदेश, कम लागत में जन मुहिम कार्य, खाने के पहले और शौचालय के बाद में हाथ धोए के विधिवत जानकारी ल घलो बताइन हे। जहां में स्कूली प्रांगण ठौर में औरदा में स्वास्थ्य ग्राम मितानिनगढ़ व ग्राम पंचायत सरपंच शुक्लाम्बर सारथी व सचिव रजनी साहू, समस्त स्कूल टीचर गुरुजीगण के उपस्थिति में स्कूली विद्यार्थी ननिहाल मन ला हाथ धोए के तरीका ला, स्वच्छता के उपयोग और दिनचर्या साफ सफाई, हाथ धुलाई के विधिवत जानकारी ला उक्त स्थान में ग्राम मितानिन स्कूली गुरुजीगण द्वारा म घलो बताए गिसे, जहां गंदगी के आलम खाने के पहली और शौचालय के बाद डेटोल साबुन, सैनिटाइजर के उपयोग और बीमारी से बचाव जैसे अन्य जानकारी ल घलो अवगत करन हे। जीपीडीपी राष्ट्रीय स्वच्छता के आगाज ला जिला सहित अन्य ब्लॉक में स्वच्छता के संदेश ला निरंतर घलो बताए जावत हे, जहां कम लागत में स्वच्छता के संदेश ला स्कूली विद्यालय छात्र छात्रागण मन ला निरंतर बताए जावत हे, जहां हाथ धुलाई के आगाज हर स्वच्छता के संदेश हर केंद्र और राज्य सरकार के स्वच्छता के संयोजन हर घलो बने हावे, जहां केंद्र सरकार और राज्य सरकार के पहल स्वच्छता के संदेश ला जन मुहिम कार्य ला स्कूली विद्यार्थी ननिहाल मन ला घलो परोसे जावत हे। हाथ धुलाई के महत्व ला सिखाए, ओमन ला बताए, ओमन हाथ धुलाई कैसे किए जाथे, जो छह विधि होथे, ओला हमन सिखाए। और स्वास्थ्य के कीमत ला ओमन ला बताए। तो स्वास्थ्य के कीमत ला माने समझही, तभी वो हाथ ला अपन जो है, माने धुलाई करही और माने आदत में रखही समझा और अपन के जीवन ला खुशहाल बना सकही। तो सरपंच, ये बताओ कि आज विश्व हाथ धुलाई दिवस हे, एकर बारे में बताओ कि आज स्कूल में आज तुमन, माने, बच्चा मन ला ज्ञान देत हव, बताओ आज के कार्यक्रम। हाँ, आज के जोन कार्यक्रम रहिस हे यार, माने हैंड वॉश दिवस के जोन गतिविधि हे, बच्चा मन ला वो गतिविधि से कुछ भी काम करे के एक ठो ये रथे, सूत्र रथे, वो हिसाब से कुछ भी जोन भी काम हे, ओला नियमतः बताए के करे के विधि हमर जागेश्वर पटेल सर द्वारा बताए गिसे। हाँ। और मितानिन मन के द्वारा बताए गिसे, ताकि बच्चा मन विधिवत खाना के पहले और शौच के बाद हैंड वॉश, डेटॉल हो या साबुन हो, वो विधि के हिसाब से ओला महोदय, ये बताओ कि करे आज के यहाँ बच्चा मन ला सीख दिया गिस विश्व हाथ धुलाई दिवस में, तो बतावा ये जो कार्यक्रम ला कैसे आयोजन करे हे, बतावा। ठीक है, आज हम लोग बच्चों के लिए हैंड वॉशिंग डेमोन्स्ट्रेशन सिखा दिया। हाँ। किसके अंतर्गत है ना, हम लोग हमारा औरदा ग्राम पंचायत में हाँ। भारत सरकार और राज्य सरकार को नौ थीम बन गया, 17 सतत विकास लक्ष्य। हाँ। इसके अंतर्गत हमारा औरदा ग्राम पंचायत इसी साल बाल हितैषी ग्राम पंचायत का संकल्प लिया है। इसके अंतर्गत बच्चों के लिए सब करना है, बच्चों को हास्य मुस्कुरान के लिए, उसका समस्या क्या है गांव में, स्कूल में, और जहाँ भी बच्चों की अच्छी तरफ से उनको आगे बढ़ाने के लिए स्वास्थ्य या खेल कूदना, सभी प्रकार आंगनबाड़ी में और स्कूल में टीकाकरण, इसे सभी प्रकार का काम ग्राम पंचायत से इसी बार संकल्प से अंतर्गत हम लोग कर रहे हैं। हाँ। ये काम का अब आज हम लोग no cost activity, low cost activity, मतलब हर साल करते रहता है। इसी साल भी हम लोग जीपीडीपी के अंतर्गत लो कॉस्ट एक्टिविटी, मतलब कम लागत गतिविधियाँ है। हाँ, हाँ। एक इसी साल हम लोग गतिविधि कराए आज माध्यमिक शाला औरदा में। इसी तरफ हम लोग इसी का साल भर जो भी बच्चों की हालत अच्छे करने के लिए सभी भी और सरपंच, सचिव और प्रधानाध्यापक, स्कूल के माध्यम से और मितानिन मैडम लोग से और सभी के सहयोग से हम लोग ये सफलता बनाने के लिए प्रयास कर रहा हूँ सर। ठीक।